से बोला शंकर भगवान की जय। प्रेम से बोला पार्वती मैया की जय। प्रेम से बोला कार्तिक गणेश की जय। प्रेम से बोला सच्चे दरबार की जय। हर हर महादेव। हाँ गुरु बहना लोग, आप सबके बीच में एक भजन सुनावे जा रहा बानी। वो भजन के रवा सब ध्यान से सुना और लास्ट तक सुनब गुरु बहना लोग। आ सुन के कमेंट में हर हर महादेव जरूर लिखे सब गुरु बहना लोग। हमारा आशा ना पूरा विश्वास बा आकि भजन हमार रवा सबके बहुत पसंद पड़त होई, तो लाइक सब्सक्राइब जरूर देव सब गुरु बहना लोग। ये रवा सबसे हमार निवेदन प्रार्थना बा विनती बा। तो कैसे कहे के बा, देखी कैसे कलयुग में गुरुजी अब हमनी के आवतानी मृत्यु लोक में ही धरती लोक पर। तो कैसे कहे के बा कि अरे आ गईले काला जगवा में सेवा गुरु। आ गईले काला जगवा में सेवा गुरु। आ गईले काला जुगवा में सेवा गुरु। आ गईले काला जुगवा में सेवा गुरु। आ गईले काला जगवा में सेवा गुरु। आ गईले काला जगवा में सेवा गुरु। आ गईले काला जुगवा में सेवा गुरु। आ गईले काला
बोला शंकर